लीजे घरे आवे ने आपरो करंदो पड़े। हाँ। ले बायो है जो कईं करती करती विवाह जोगी हुई मोटी। हाँ। तो मने गुरुमुखी दोई, दोई आपस में एड़ी गुरुमुखी जको अब दोई बायां बैठ बैठ विचार कियो। हाँ। के भाई हमें हमणे पिताजी के बायां रा ब्याव करणा। हाँ। हमें ओमणा ले कठे लिखिया है। हाँ। पण ओमणे एक ऐसी धुन लगावो। हाँ। थू थारे हारे बैठी कोई काम करे, मने ठा पड़नो चाहिए। हाँ। हूँ मारे हारे बैठी काम, थने ठा पड़नो चाहिए। हाँ। तो एड़ो एक अंतर ध्यान रमावो, एक माला जाप जप्यो। हाँ। जो गुरु महाराज ने याद करबो ने बैठ तपस्या करे, जको पूरी रात में दुनिया ऊंघ ले, बस तपस्या करे दोनों ही। हाँ। दोनों तपस्या कर, तपस्या कर, अंतर ध्यान लगा, एक भाई मोटोड़ी पूछे के थे हमें कहूँ देखे। हाँ। श्रवण कह्यो के नगरी हूँ बाहरले पाए आज राते के दो चोर आया। हाँ। नगरी हूँ बाहर दो चोर आया, जो के चोर आया तो आ गेट रे माथे आपरा ऊभा रिया, चोरों विचार कीनो, अरे मोटी राजा रे नगरी रे में बायां दो कंवारी, और एक बार में ब्याव करी, ए चोर आन पासा के गिर गया, मैं यूं देखे। हाँ। बन्ने पूछ्यो कि थे कहूँ देखियो? हाँ। मैं यूं देखियो के अण नगरी रे मो है जको आपणे, अण नगरी रे मो आपणे ब्याव कियो रे बाद में अण नगरी में हापो हापो हुई रे। एड़ो देखियो। कोई हम राजा ऊपर से कोई अण में राजा नहीं हो सके। सुनो मामा। ठीक है। राजा, आपणे राजा है पिताजी। हाँ। अण राजा ऊपर राजा नहीं हो सके कोई। हाँ। तो अंतर ध्यान करो तो हाजी। हाँ। यूं करती करती बोने यूं पूरी पूरी दृष्टि आवे, गुरु महाराज बोने दिए। हाँ। बोने आज गुरु महाराज दिए, बोने भगवान दिए, ने हैंग बोने अंतर ध्यान हैंग दिए। हाँ। अठीने जो राजा बायों हगाई रे वास्ते अठीने जो भाई मोटो ठिकाणो जैसलमेर मिल जावे। हाँ। अठीने जो अठीने मेड़ते हरीको मिल जावे। हाँ। तो बायों परणा। ठीक है। बे राजा ये विचार करन ज्ञान बोरे जगह ठिकाणो हुयो। हाँ। एन वो बायां रे हगाई करन आया। हाँ। एन बे बिना तो कह्यो भाई मारे ब्याव, ये ब्याव भाई आज तीजे महीने आज ये ब्याव कर। ठीक है। राजा हगाई करन पासा आया, वो ब्याव तेवड़ दियो। हाँ। घर में जो घर बार बनाया। हाँ। चूल्हा चौका कीना। हाँ। रंग कलर किया। हाँ। एन दिना दाया जरा बोला जो इंसान नकल लगे लिखा दिया बरा। ठीक है। भाई ब्याव तेवड़ दिया। ठीक है। भाई ब्याव तेवड़ में ब्याव है, भाई परणान गई वे दी। हाँ। बोने है जो भरपूर दायजो देन आप आपरे घरे ले दी। ठीक है। हमें हुआ बा मोटोड़ी बाई आपरे घरे गी परी, नैनकी आपरे घरे गी। हाँ। एन बोरे जो कंवर बीजो राजा रे हुयो ही नी। हाँ। तो वो अपनो हाज हुयो। हाँ। तो राजा हो जेड़े तो पण दे आई, राजा जेड़े राजा बैठो दे आता तो कोई चोर सकाई राजा रे, कोई राजा महाराजा नहीं आओ तो के भाई राजा रे कंवर कोनी, राजा में दिन बार देड़ू मन के छोड़ो ने गाँव नहीं भगावणो। पण राजा बे जो बाई आपरे घरे गी नी। हाँ। एन वा ऊनो गरम पानी करे। हाँ। एन आपरे जो पति देव रे पानी बाल्टी भर मेले, हवारा गरम पानी को लोटो रे जो प्रसादन करे। पछे वो हनन बड़ो करे। हाँ। इयो करतो करतो 5-7 बर निकलिया। एक दिन बा जको बा बन्ने घरों बा रोटी रसोई बनावे है। अने वो उन्नो घरो धणी है जो उन्नो पति देव उन्नो हनन करे है। तो बा एक बाल्टी ठाडे ऊने पानी गरम करन पानी दी, बा बाल्टी ढोली माथे पानी हनन करियो, हनन कर दियो। बीजी बाल्टी भले उन पानी भर माथे ढोली। तो गरम रो मकसद हो रियो। कई गरम रो रियो। एक बाल्टी ऊने दीनी, पण हनन कीनो। एक बार ठाडे पानी पाड़ पड़ी बाई ढोली माथे। बीजी बार, तीजी बाल्टी भाई ठाडे पानी भले ढोली माथे। ए उन बाई ने हंसो आयो। गधनी है नी। रोटी करी बने हंसो आयो। बा यो देख हंसी। हंसी ने के हंस देखी उन्हें वो हनन करे बाल्टी पानी ढोले हो। बिनी मीट मन धणी मीट एक हुई। एक मीट हुई बा उन्हें होठ फरफरे हंसो आयो। बिन विचार के हूँ हनन कर हंसी गयो। हाँ। वो हनोन करते ही झट शरीर हुकाण आयो उठे। उण कहे, हनोन कियो थे? कि हाँ। तो के वेरा रोटी घाल। उण कहे रोटी घाल। हाँ। पण आपरे कोई वो नेम धर्म कर बैठो हेठो, रोटी बाजू डाली, रोटी दी ने धोणो लगायो। हाँ। एन बन्ने जो वो पूछे कि मैं जीमूं नी, मने मेनो दे, मूं हनोन करे तो हंसी गयो। हाँ। रोण कह्यो, बनी रोणी कह्यो। हाँ। के उण मेनो नी पूछ रो मने। मैं मेनो नी पूछ रो। ई हंसी मेनो, अण मेनो कहूँ। मैं उने बाल्टी गरम पाणी करन थने जो हनोन करे तो पाणी भरन दियो बाल्टी में। थे हनोन कियो, पाणी बदलो सही दियो। हनोन कर दियो, पर ठाडे पाणी धो दियो, मोड़ो कहीं ऊंधे पाणी को रियो। ऊंधे पाणी कर हनोन करन दियो, हनोन करन दियो, ठाडे पाणी थे दो बाल्टी भर ढोळियो। हाँ। जरा मने हंसो आयो। हाँ। कि राजा ऊंधे पाणी करो तो नी, नी करो तो ई बाल्टी भर में चाहिए। हाँ। पर ऊंधे पाणी मकसद हो रियो। हाँ। के रोणी, मने ये को लागी ने। हाँ। तू कदी हंसे ही नी। हाँ। पाणी तो मते ही ढोळूं ये करो, पण मैं आज ढोळ दियो पाणी, पण बात मारी ये को लागी। हाँ। के राजा, बात मारे आई जी। तो के ठीक। हमने बोला राजा, ऊंधो थाली, पेट जाइए। राजा रोटी जीमिया, राजा रे हिये में लागी, राजा के रोणी हंसी, पण बात वास्तविक कोनी पक्की है, बात कईं बात फर्क। तो रोजी नहीं हो के मन बात बता, तू हंसी थी, मने बात फर्क लागे। तो कदी नहीं हंसे। हाँ। तू हंसी क्यों? कल बाबू। अण कह्यो के मूं है जको, तने हूँ आज बताऊं बात। के मारे कने मेवनो है नी, मारी बहन परणावड़ी इंदरगढ़, मोटोड़ी। जको, थे उठे जाओ परा तो मारी बहन तो मेवनो दे। हमें मारे कने मेवनो लो मती। इंदरगढ़ जाओ परा। मारी बहन तो मेवनो दे। तो ठीक है। जाओ पर। जाओ पर। तो ओटो मां रोटी बीजी जीम आपरे घोड़े में हंज कर। एन बढ़िया घर में लड़को तो, घर में लड़को तो, इंदरगढ़। इंदरगढ़ गयो, इंदरगढ़ जा पर उठे गयो, अब उठे बढ़िया आओ हो, गया उठे जो तो कसरी में बैठा है आपरे हाडू जी। एन बे ये जो होमे आया, एन घोड़ा रा है जो होणी आया, घोड़ो आपरे देखा, घोड़ो री बायगो में, एन हाडू जी आया, हाडू जी आया। तो हुआ भाई, उन्ने बाग भाई, बहन मेनो दे। तो मैंने घड़े डूब गया। हमें वो तो अरे। बाल्टी डूबो। हाँ। अरे। हाँ। आई होना, होना ही। जनो होने जो को हमें उठे गया जो तो घरी, हमें होना होनी पड़े। घरी, घरी या आवाज दियो। लो भाई, ये जो थोड़े हम रावण को थोड़े बहनों जी आ जाए। हाँ। तो रसोई पानी बनावे आज। हाँ। तो आप रसोई पानी बनाया है। एन खाना देने बड़ू रेलो कियो भाई, आज जो आओ और रोटी जीमो। हाँ। तो बे जो रसोई करने जीमने वास्ते घरे गया। हाँ। घरे गया तो आदम डाली है, बाजू डाली हुआ है, तो मैं उठे दुई हाडू हाडू बैठा पेड़ा। हाँ। रोटी जीमे। रोटी जीमे शाम के टाइम में। बेल भी जो कर हाथ धो, वो आपरे, जो वो आप रोदनी हो नी। वो आपरे घरे पास गयो ओरडी में। बड़ बड़ जेज कीधी भाई, मारे हाली समाधान पूछ। पूछ। रावण कहे, हालो, तो वो मारे हाली जी के हिमाचल दूं के, और हाली। तो वो कहीं आओ। हमें वो बे हैंग जीम जुल पे गया जनो, बे वासन बीजा मारे कोई दासी जी लेन गई पहुंच ने आन ने कहे, आन कने बैठी पूछो को बहन, कहे तो मुझे मारी बहन मुझे रड़ी। कतरा भोणिया भोणिया रड़ी है। बीजे हैंग रड़ी। आज ये झोलो मतो कियो। उनको क्यों खाओ? मने थे पूछणा है, पूछो मने। कई कोई नहीं। अन ठा को पड़ी। वो बेटो बेटो ये शौक न हो गयो कि थे पूछणा है, मने पूछो कोनी के। अरे विचार कियो, मने के म्हारी बहन ने पूछणो, आ कहे के मने थे पूछणा है, पूछो कोनी, पूछो कहूँ। पहला टेलीफोन होता कोनी, बात की कराई। टेलीफोन नहीं, कोई मोबाइल नहीं, कोई बात नहीं, कोई कईं है ही नहीं। हाँ। कम कर। जणा कहो के थे कौन बात ऐसो में पड़ गई मुई के, ठीक है? तो मने थारी, थे मने बात बताओ के इयो थारी बहन रोटी करे, इयो हूँ हनोन करे। एक बाल्टी गर्म पानी दीनी, उणमें हनोन कीनो, दो बाल्टी ठाडे पानी पड़ी, माथे ढोळी, थारी बहन हंसी। थारी बहन हंसी क्यों? अन बाबा धन लेवण आयो। ओहो, अजे थे तो ठा ई को पड़े। तो क्यों? कि मैं हाची बात कहूँ जणो तो थे मिल पड़ जाई। मिल की पड़ी कि पहल के म्हारी बहन थोरे माँ है। हैं? के म्हारी बहन है नी, आ थोरे माँ है। पहल के भव। पहल के भव में। जको जन्म दियो म्हारी बहन है, जको खत्म हो गई। थोरी माँ। थोरी माँ खत्म हो गई जणा, थोरी माँ खत्म हो गई जणा, झुलाया रमाया नी थाने। खत्म हो गई। पण जन्म लियो रो। थे होया मोटा। थे मोटा, म्हारी बहन जन्म लियो रो, थे होया मोटा। अन म्हारी बहन जन्म लियो रो, म्हारे बाप रे घरे। पासो लेख लग्या थोरे हागे घरे। पहला ही माँ, पहला ही माँ, हमें थोरी बड़ी स्त्री। हमें थोने पानी ऊनो कर दे, थोरा कपड़ा धोवे, थोने रोटी सूर सूर मगन जीमावे। पहल के भव री थोरी माँ है, थोरे या सेवा करे रो फर्ज उतारे। आ बात है। आ विचार किया, आ गई। तो ये जी थोरे भोळप जो दी ठाडे पाणी ना करो। तो के हाली जी, हूँ के मने प्रमाण बताओ, मानूं नी के। मने अण बात रो मने अजे ध्यान कोनी के। अरे कहूँ ध्यान कोनी, पर थाने हूँ कोन, थोरे माँ ही म्हारी बहन। अण ऊपर थाने ध्यान नहीं वे, थाने ठा नहीं पड़े। तो हमें आज थाने कह दूँ, ठीक है? कि रात रा म्हारे लाल रात में 2 बजे और बाद म्हारे आज थोरे हाडू रे बेटो है, वो बेटियो है दो। आज रात रा 2 बजे और बाद बेटो हुई, म्हारे टाबर जन्म है। आज म्हारे टाबर जन्म। रात रा 2 बजे और बाद टाबर जन्म है, जिण टाइम हूँ खत्म हो जाऊँ। मरणो पड़े। हूँ खत्म होन धोलापुर राजा के जन्म ले। पाछे थोरे ने थोरा जो हाडू बेटो है नी, अने हूँ परणी। आज नहीं वे तो याद राख। थाने हाथ में लाज। अण में गण गोड़ बोलियो गयो, हाडू जी कने पासो उठे बातों से, तो वो बातों नहीं करे, हाडू जी पूछे नो, थोड़ा सही हूँ लेन पहला खुद उठा। हाँ। कोई बातों पूछे, को हाडू जी बातों, म्हारे हाली की करे, धंधो कहूँ करे, थोरे की करे, राजपाट हाले, ये पूछे तो ये, हाँ। तो मन देखी लाल पौध जा बेटी करे, ओ, रहणो ऊँग नहीं लेनी। और अंगूर में होकारा दे। तो दे। तो अण दे के भाई हाडू जी मैं आज हो गया काया। हमारी बातों करो। हमारी बातों करो, आज दे हुई रो। वो आप रे हाडू भाई हो गयो, वो मैं आयो पूछने तो कोई वो हूतो। हूतो ऊँग नहीं आवे। हाँ। इनो के भोजनियो भाणो रे मां भूख मनो भावे नी, निंद्रली नैणो रे मां सुख बनो आवे नी। आवे नी। टेंशन बजूड़ी में। उन्हें तो टेंशन बजूड़ी में ऊँग कने आवे। दो कर री। आप वाली तो माँ वणोड़ी तो अटे ही वा बता दी। आ ये मारी रात रो। वो विचार करे, तारो कतो सड़ियो है, तारो कतो ओकर कटे गयो है, कटे गयो है, जो तारो हमें। हाँ, रात री 2 बजे जणो घंटों में जाऊं जणो रात री जणो कि आधी रात हो जावे। हमें तो आधी में ढले। आधी में ढले बेटी। आधी रात ढली बाड़ा दियो ठाकर। नला दर मो ख्या, ख्या। अन हाडू ऊँग में हूतो बहुत जज की ओही हरी हरी हंसी। अने साहब तो म्हारे घरआळी बोली, म्हारी पहले माँ ही नक्की। टाबर ने जलम। टाबर जलम परो हमजे बोले। मैं टाबर जलम ठा वे, आ जलम शरीर दुखे, हाळी तो ध्यान वे, आप टाबर जलम ध्यान है। मरे नहीं मरे, न ठा पड़े, ये जनो वे, टाबर जलम ध्यान वे उन्हें। पको गणिया रो टाबर जलम ध्यान वे। तो म्हारे हाळी री गणिया रो की जनो कहे। आधो घंटो दे हुई, उन्हें होश नहीं आयो। दासी आयो तो बसे ने ना झूला कियो, उन्हें फोरा फारी कीनी। फिर उन्हें तो होश होई। जेड़े महलां रे में कूक पड़ियो, कूकण ढूका। अन देख, ओ, ओ, यो को। म्हारी बेटी, हाळी तो हाची बेटी। न करी की नहीं। हाडू जी, हाडू जी, हाडू जी, हाडू जी, की हाडू जी बैठो, यो कौन की राणी की। और पहला टाबर बाल हाथ दिए। इन्हें कूका बोलो। कूका बोलो, यो तो बेटो गयो बरो, रोणी सा गया, थारो यो की गयो। जेड़ा सो यो नीचे वो संत नीचे आया, आवाज दी, आप बेटो यो रोणी गया। पण कणी बात नहीं बदल नहीं करे। एड़ी केड़ी हाजी में। ठीक है। वो ढेरी हो नवा रो गुड़ी बीजी कर हाळी में दफना बनो है जो दो दिन रहे, तीजो टंक कराए। बस मैं बड़ी करी। एन उन्होंने हाडू जी ने कहा कि हाडू जी। और अभी जवाड़ा मोनो। हाँ। हूँ जाऊँ फिर पास। हाँ। तो पास आओ, मौके मत। हाँ, मतलब आप रे मन में बात। आप रे मन में बात। बात नहीं की नहीं होती। हाँ। बात कने आप मन में बात नहीं बताई तो बात हाची हुई। मन री मन में। मन री मन में सारे की के है तो म्हारे घर री बेटी एड़ी एड़ी, म्हारी बहन जान सुनो, इयो कहे हंसी। बहन बात बताई, मन बात नैनो, वो तो पकड़ लियो, अन कहे, हूँ के धवलापुर राजा के जन्म ले हूँ। ओ देखो, देखो, मैं उठे जाणो पड़ी मारे। उन जो को घर तो कुण जावे? उन जो घोड़े माथे कर दो, हांजन जावे धौलपुर। धवलापुर राजा रे हरिश्चंद्र पहला री बात, हरिश्चंद्र पसे वे। पण राजा रे जो धवलापुर पहुंच गई, इंद्रगढ़। धवलापुर पहुंची उठे। अमन राजा रे गया उठे, वो गया राजा के वो धनक जन राजा के घर के राजा मेहमान पधारे। गया उठे, उठे गया, बातों सीतों की रात रही है, रोटियां जीमी। बण पूछ्यो कि आप रे कतरा है दीकरा, कतरी दीकरी है? उनके एक कंवर है, एक है जो काले के बसी मार के बाई जन्मी है। कौन विचार कियो बेटी, म्हारी हाळी अठे है। जगह में कोई फर्क नहीं। कहे कि जन्म के धोला के राजा के। कड़े जन्मी बड़ी जन्मी। रात पहली रात जन्मी जन्म तो म्हारी हाळी मुई जन्मी है तो। बात तो मळे। हाँ, मेरे हम बैठेगी। हाँ, मेरे बैठेगी, बैठेगी। वाह भाई, वो तो हवार बहुत आवे। राजा ने दूध पानी कर, राजा कहे, रसोई भी जीम, रोटी जीमो। तो कहे, मैं तो कहे, रोटी जीमो कोनी, धके जाता ही जीम। तो मैं कहे, नाश्तो तो करनो पड़ी। तो खीर की बीज की बनाई, जीम, जीम, दे, वो तो बराबर चढ़ियो। दे, चढ़ियो तो घोड़े तो दे, आप रखो। आप दे आयो रो। आप रे घरे आयो। हाँ, मोड़ो, मोड़ो। मोड़ो, मोड़ो। हाँ। वो आयो के घोड़ियो हुब्यो, वो शाम को घोड़ा रवानी में घोड़ो आवे बंध्यो, हो गयो, उठे बाप विचार करे, बागे आवे पूछो हम बण ठा पड़ गयो। ये बहन गी परी, जन्म लियो, गुरुमुखी दोई बे। ओ, मैं बैठो मोड़ो मोड़ो कसड़ी रमो। एक सोरियो मिली के राजा ने को मैं माधर पूछणो। दूजी कोई मिली। अन विचार कियो, जाओ देखो। और राजा और गयो जान बैठो। को बात हो? म्हारी बहन राजी खुशी? कि बोले नहीं। बोलो क्यों कोनी? म्हारी बहन थी गया उन गी परी के। हाँ। म्हारे भोणी जलमियो। हाँ। इतरो होश क्यों करो? म्हारी बहन ने, म्हारे भोणे जलमियो, म्हारी बहन गी परी जन्म लियो रो। हाँ। ये हैंड जान आया रा। हाँ। अण कहे रे करम फूटा है, हैंग डेरो फरिया ही जेंग अटे ही हो तो। अण के हाथ जोड़ी भाई। मेनो आयो। मेनो आयो, आयो मेनो। तो कहे थाने अतरा मन देख देख, थोड़ी कह दे कि मारो कोण मानो। हूँ थाने कह देत, तो थे मारो कदी मोनता। तो अरे आ तो आज मोन ही ना आया। हमें थे एक नजर देखी बात होगी, हमें ये तो हूँ हड़ा के थू तो चढ़ बांध मारो। हूँ हांसी जो कोई थे पूछे, हूँ हड़ा थाने हासो कह दे तो थे मारी मोन तो कोनी। थे नजर देखने आयो, बा रीति, थारे मारे घर में रीति आ है, अन मारे बाप रे घर में आ हो। मारी बहन रे घर में भाग रीति हो या। ठीक है, तो के भाई, तू तो है तो हासी। तो के एड़ो कोई मंत्र मोने ही कहो कोनी कि मोरी मंडली में थू आई जे कोई। गुरु धारणा करो, गुरु जी आज्ञा में हालो, गुरु कहे जो करो, गुरु करे जो मत करो। तो घणो ही थोड़े में ही हाजिर हाजिर बात। तो के मैं थू थारा बेरो थारा कने राख, ओमने है जे हालन देख। ये एड़ा डब्बा मोही की देखो। तो है तू भगवान। है तो थने ठा पड़े, मैंने मारी हाली ठा पड़े, एड़ो थने ठा पड़े। तो ठीक है। तो दिन बेगे ही जाए बातों में। यूं करतो करतो 17-18 बर निकल गई। हमें बने जो वो होयो मोटियार, हाडवी रो कंवरड़ो, हगपण करने आया धवलागढ़, उन इंद्रगढ़। राजा हगपण कियो, टीको दाजो दियो, टीको भरियो, हगपण कियो, तो मैं उन्हें हाडू ने बुलायो, हाडू। हाडू ने हाली ने बुलाया कि मोटी मारे तो ने मोटो होयो कंवरड़ो एक ही है। एन मारी हाली एक है। एन मारे घर तो गई परी हाली ने हाडू ने बुलावा सोरे ब्याह में। हमें उन्हें हाडू ने हाली ने मिलियो आदमी सावल ने। हाली रे देश, हाली रे गयो। भाई गया। हाली रे गयो तो कहे कि ए आप रे हाडू जी मिलिया, हाडू ने कहे, राजा ने कहे, हाडू सावल मिलिया, कोकू बदरी। बोने कहे, थोरे जो के भुणे आवणो कहो, मासी थोने कहो आवणो। हाँ ना। फलाणे थे विवाह। महाराज जी ने कहो। महाराज जी ने थे भेळा आजो। हाँ। ब्याह में आणो। मैंने पूछ्यो कि हगाई बीजी कठे हुई है, की करे? कि धवलागढ़ जाई जोन। मैंने कहा, सोरी हगी। ठीक है। हमें बोरे बा तारीख जो नेड़ी आई, जो ऑटो में वो के अबे हाल। उनके थे जाजो नहीं, मैं तो मैं हालियन को बाद हमें एट और सोल बालो बोली थोड़ी जाई जी। थे जाजो। लुगाई गयो? हाँ। थे था जाओ। थे था जाजो, पर हाडी रे कम बेटो परणी जी। थे था जाजो। मैं नहीं हाल। मैं हाल जी कोनी। तो ठीक है। तारीख नेड़ी आई जो मैं जो आप जो विवाह माथे गया पर। ब्याह माथे गया, दोनों सड़ी जोन गया उठे। फोटो पना पासा लाया। अबे राजपूत हैंग मोड़ के भाई पहल गए आया था। आया। बधावणा कीना। हमें जो यूं करता करता एक दो दरिया। एक दो दरिया। बिन्ने बा गुरुमुखी जन्म ली, बिन्ने पूरो ध्यान के वो मारे पहल के बहनोई हो। हमें वो माई और है। बिन्ने पूरो ध्यान। बे हमें बुने आंगणे रे मों रसोई बीजी रो हेलो कियो के जी अटे और माड़ा थे आंगणे में और रोटी जीमो। भाई साहब भी गयो, बा बीजी तीजी दी बार। जाजम डाली, बाजू डालियो, आपरे उठे दारू दपटा करना जा करना, आन बैठा जाजम डाल। रसोई गाळू बीजो करे है। गाळू बीजो का, तो वो कंवरड़ो आपरे ठाए हो गयो, बा उन्हें वरपन बीजा भगवान रा बीज बोआ रही बात। वो बैठो बैठो विचार करे यूं के हाडू जी, हाडू जी बावड़े ठाई नी, बात ठाई नी। बन्ने बैठे वो ध्यान वो, पहला हाली मिलोड़ो। के हाडू जी थे हालो के हूँ पछे आऊँ, मारे हाली मिलना हूँ। के हाडू देखे, हाडू देखे बोलो, एक हुणियो। तो के हालो के नी, के थे हालो, मारे हाली मिलना हूँ। हाँ। अने बेटे विचार कियो माणस, ओ यूं की बात करे, दारू में बात करतो होगी। तो के मिली आओगे। तो देवा ने डर हो रहा गी ने। थे दारू बात मत करो, हालो, याद मत देना, महाराज घर तुरंत भी होयो है। मारो बेटो परणे थे, मने याद मत देना, मारो पोंतरो पड़ गयो। हालो होई रो। तो के थे हालो यार, मैं दूं तने। जणा के थे हालो, तो देखियो, पड़ियो करे, होवण कहूं करनो, ने दारू होड़ो तो मैं आई रो। ओ आपरे गयो परो। उण कहे के भाई रे, बा आई उठे। उण कहे के थे तो जाओ पर। आज उधर हाली नी, थे मारा माई तो, तुम्हारी बुआ थी। जो मारो होरो, थे दो हाडू। न तुम्हारी बुआ रही हो। थारी हाली नी। हम थे देख लियो। जन्म देन गी, न हागे ने पाछी परणी गी। हाँ। अणी सेवा में हूँ करूँ। हाँ। मारो होरो है जो पहला घरधणी है। हाँ। ओ मारो कदी में होयो है। हाँ। अणी सेवा करूँ, होरे री करूँ, हूँ खातरी करूँ। हाँ। मैं हागी होरो, मारे वो पहला घरधणी हो। हाँ। मैं होर अणी सेवा करूँ, मैं मारे दोई री करूँ। हाँ। मन हागे गई। हाँ। कहे कि भाई फलाने बुआ री हागेड़ी है, जो घरधणी री अड़ी सेवा करे, अगिया में वे। हाँ। एन होरे सेवा हासी अड़ी करे। हाँ। ये मारे घरधणी सेवा बाकी रही। हाँ। है ना? अने मैं जन्म दियो नी। हाँ। अने मैं पालन पोषण कियो आप ही नी। हाँ। हमें करूँ। हमें अने पालन पोषण हमें करूँ। हाँ। घरधणी सेवा हमें होरे बहू बणन करूँ। हाँ। कि मार में ना आए। आज पर थोड़ा पेड़ नहीं छोड़ो। हाँ। वो गयो रो। हाड़ू जी के की कर, हाड़ू जी मिलिया? के हाड़ू जी कटे हो? मारे तो बिये नहीं है। हाड़ू जी क्या मिले? मैं तो दारू में बात करी के। हैं? बात दारू में बात करी, मतलब भाई सीतो आई री। पहले जीवन क्यों जदी? हाँ। मारे हाड़े सीतो आई री बा। हाँ। मने कोई, मने हाली कटे भाई, कटे रे, हाली गयो ने तो। हाँ। मैं तो कहा, आओ रो, मैं तो समझा के मैं दारू बात करे, दारू भी बात याद हो गई। हाँ। रात री उठे सवार हो गयो, आप रे गो। हाँ। लुगाई ने कह दियो। लुगाई ने जान बैठो, उनके बीच मिलण आया ना, थारे, मारी बहन ने। हाँ। के बहन को मिलण, कदी मिलण आयो? हाँ। तो हमें राते बात हो की नहीं? हाँ। पर हमारी बहन है, कोई हमें। हाँ। तो बात तो थोड़ी ही बुआ री है। हाँ। एन मारे बहन री बुआ री है। हाँ। के हमें थू ही बैठी थी, बोली बोली, हदर सार तके। अन उनके हमें आपने की करो ही? हाँ। हमने बता दे कि घर री बात नहीं बताऊं। हाँ। पण जाऊं थोरे में पहला थोने कह्यो। हाँ? जाऊं थोरे में पहला। हाँ। ओ थोने कह्यो। हाँ। हूँ मारे ओढ़ी पेरी जाऊं, हूँ कालो कपड़ो को देखूं। हाँ। ओ थोने कितरो कूं। हाँ। उन्हें कान में खटकी है, दिल में पड़िया, मारी पहला ही मारी उन्हें। हाँ। ओमने ने को, ओमने हांजो जी करो। हाँ। मन कहे, हूँ पहला जाऊं। हाँ। हूँ कालो को देखूं। हाँ। ओ थोने कहे। हाँ। नी तुम्हारी बहन ओढ़ियो। नी ओढ़ियो, मारी बहन कालो नी ओढ़ूं हूँ, ओ थोने कहे, मारी गुरु पसंद है। ओ थोने कहे, ओ बात रो पुराण है। हाँ। मारी गुरु पसंद है। नी मारी बहन देख्यो कालो तो कालो हुई नी। ओढ़ी पेरी आई, ओढ़ी पेरी जा। तो थारो जन्म बीजो, के जन्म हर मन ठा को पड़े कि तुम छा हैंग पड़े, हाथ जोड़ी कह दे, के ना। जन्म हमें को कौन की। कह दिया।